Welcome back ناظرين، اچو ته پروگرام جي سلسلي کي اڳتي وڌايون. گفتگو هلندڙ آهي ملڪ جي اندر نئين سپريم ڪورٽ، نئون چيف جسٽس، نئين جيڪا آهي سپريم جوڊيشل ڪائونسل ۽ ان کان علاوه پروسيجر ۽ پنهنجو ايڪٽ جي تحت نئين ڪميٽي ۽ نئون ماحول ۽ ان ۾ جيڪا وقفي تي وڃڻ کان پهرين اعجاز احمد صاحب جيڪا خبر ڏني ۽ جيڪو هن فليٽ ڪيو شين کي ته قاضي فائز عيسيٰ جو والد جيڪو هيو اهو قائد اعظم جو ساٿي هو جڏهن ته جسٽس يحيٰ آفريدي صاحب جو والد صاحب جيڪو هو اهو سورڊ آف آنر هو ملٽري بيڪ گرائونڊ جو هيو، قاضي فائز عيسيٰ جو والد سياسي بيڪ گرائونڊ جو هيو ۽ ان جي ڪري ڪلهوڪي جيڪا بلڪه تقريب جيڪا ٿي اڄ صدر ايوان صدر ۾ ان ۾ آرمي چيف وڃي يحيٰ آفريدي صاحب جي والده سان ملاقات ڪئي ۽ ان کي چيائين اسان لاء به اها فخر جي ڳالهه آهي ته اسان جي قبيلي جو ماڻهو اسان جي ان جو ماڻهو ان جو پٽ جيڪو آهي اهو چيف جسٽس آف پاڪستان ٿيو آهي. ڊاڪخانا ملي ويا آهن ٻنهي چيفس جا پر مڪمل طور تي جيڪا بشريٰ بي بي جي جيڪا آزادي ٿي آهي ۽ باني پي ٽي آء جي ڀيڻيون آزاد ٿيون آهن اها جيڪا فضا آهي ڇا ملڪ جي اندر مجموعي طور تي جيڪا اسان جي ادارن ۾ ٽڪراء هو، جيڪو سياست ۾ ٽڪراء هو، ڇا ڪا ريڪنسيليشن واري ماحول ۾ اسان وڃون پيا، جيڪا ڳالهه مجموعي طور تي ملڪ جي لاء خوش آئند هوندي؟ ان کي اڳتي وڌائينداسون. اعجاز احمد صاحب، ڪيا هم ڪوئي ايڪ بڙي ريڪنسيليشن ڪي طرف گاهي بگاهي جا رهي هين جو سانگي صاحب ني جس ڪا عنديه ديا؟ मैं ज़ाती तौर पर ये समझता हूँ कि ये तय करने के लिए कि हम रिकन्सिलिएशन की तरफ जा रहे हैं, बढ़ना शुरू कर दिया है, हमें कुछ इंतजार करना होगा। इसलिए कि जस्टिस याह्या अफरीदी जो हैं वो ये बात ठीक है कि वो एक जमहूरियत पसंद जज समझे जाते हैं, लेकिन जाहिर सी बात है उनकी अपनी भी एक वो खुद एक एंटिटी है ना, एक प्रोफेशन में वो पार वो एक्सीलेंस पर पहुंचे और उसके बाद वो सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस बने और फिर सुप्रीम कोर्ट एक खास कैफियत की शिकार दिखाई दी है हमें पिछले कुछ चंद सालों में, तो उस वजह से और फिर हुकूमत जो है उसके अपने अजायम हैं और एस्टेब्लिशमेंट जाहिर सी बात है इस वक्त जो है वो आज मैंने आर्मी चीफ को भी देखा, उनका चेहरा बड़ा डिटरमेंट दिखाई दिया, लेकिन जाहिर सी बात है उनके अपनी कंसर्न्स हैं पाकिस्तान की मईशत के हवाले से और वो भी चाहते हैं कि चीज़ों को आगे लेकर चले, लेकिन कौन कैसे रिएक्ट करेगा इसके लिए हमें चंद हफ्ते कम से कम इंतजार करना पड़ेगा। आज वो वाकई एक कैफियत दिखाई दी है कि हम रिकन्सिलिएशन की तरफ बढ़ रहे हैं, लेकिन हतमी तौर पर अभी इसको तय मेरा ख्याल है हमें ये फैसला नहीं करना चाहिए कि हम रिकन्सिलिएशन। दो बुनियादी सवाल हैं अपना एजाज अहमद साहब, वो जो सुप्रीम कोर्ट के अंदर हम टर्म सुन रहे हैं लाहौरी ग्रुप, लाहौरी ग्रुप, लाहौरी ग्रुप, क्या वो लाहौरी ग्रुप अपने सारे अजायम, अपने सारे डिजाइन, अपने सारे जो ख्वाहिश हैं उनको विदड्रॉ करके एक रिकन्सिलेशन में जाएगा? नंबर एक, सियासी माहौल में जो बानी पीटीआई ने एक तरह से वो कर रखी है कि भाई मैं तो सवाए आर्मी चीफ के सवाए और आईएसआई चीफ के सिवा किसी से बात नहीं करूंगा और बाकी ये सारे जो हैं ये ऐसे के तैसे हैं। फिर वो कभी कभार तो हमारे इदारों के चीफ जस्टिस से लेकर इलेक्शन कमिश्नर से लेकर चीफ ऑफ आर्मी स्टाफ से लेकर उन सबको भी वो किस दायरे में और किस उसमें पैराए में देखते हैं, क्या उसका माइंडसेट भी कुछ उसमें तब्दीली की कोई नवीद है? क्योंकि ये दो फैक्टर लाहौरी ग्रुप और बानी पीटीआई का माइंडसेट, जब तक ये इसमें इस सॉफ्टवेयर में कोई तब्दीली नहीं आएगी रिकंसिलेशन की तरफ तो हम नहीं जा सकते। जी देखिए, जो दो फैक्टर आपने कहे ना, इसके अलावा मेरे ख्याल में तीसरा फैक्टर भी है और वो तीसरा फैक्टर पाकिस्तान से बाहर है। ये वो लोग हैं जो पीटीआई की पॉलिसी को एक्चुअल में कंट्रोल करते हैं, जिनमें सजाद बरकी हैं, जिनमें शहबाज गिल हैं, जिनमें शहजाद अकबर हैं, जिसमें वो जो एक भगोड़े हैं मेजर, क्या नाम है उनका, वो हैं, फिर जिब्रान इलियास हैं। अब ये ग्रुप कहाँ से हैंडल होता है और फिर किस तरह से एक्ट करता है, ये भी जरा देखने वाली बात है। जहां तक आपने वो लाहौरी ग्रुप की बात कही, तो वो लाहौरी ग्रुप, पाकिस्तान की तारीख तो ये बताती है कि लाहौरी ग्रुप जो है वो रिट्रीट जरूर करता है, लेकिन फिर उसके बाद जो है वो रिपल्स भी करता है और वो दोबारा से अपनी जो है ना हेजेमनी कायम करने की कोशिश जरूर करता है। वो सियासत हो, वो सहाफत हो, वो अदलिया हो या कोई भी कहीं भी हो। तो लाहौरी ग्रुप जो है फिलहाल तो शायद थोड़ा सा रिट्रीट कर ले, लेकिन आज जिस तरह हमने देखा था कि जस्टिस उमर अता बंदियाल भी वहां मौजूद थे, इफ्तिखार चौधरी साहब भी मौजूद थे और भी जस्टिस हमजे भी वहां मौजूद थे, तो ये लगता ये है कि लाहौरी ग्रुप जो है वो अभी डिसफंक्शनल तो नहीं हुआ, लेकिन जरा सा खामोश हुआ है ताकि कुछ देखे और वो कहते ना, तो क्या तेल देखो, तेल की धार देखो। में इस रिकंसिलिएशन की फिजा में कोई रिकंसिलिएशन का पैकेज जो है, वो अपना जनरल हमीद गुल, अपना जनरल, अपना फैज हमीद के लिए भी है? क्योंकि उसकी खबर नहीं आ रही। आ रहा हूँ कि मैं उसी तरफ आ रहा हूँ कि लेकिन अली अमीन गंडापुर के ऐवान सदर में मौजूदगी जो है और उसमें इतलात तो यही है कि बुशरा बीबी जो है, उनकी रिहाई में और अली अमीन गंडापुर ने मेरे सवाल के जवाब में इस बात की तस्दीक भी की कि उन्होंने बुशरा बीबी की रिहाई में रोल प्ले किया और उनका यह भी कहना था कि मुस्तकबिल में भी मामला बेहतरी से आगे बढ़ेंगे। लेकिन मेरी इतला यह है कि 1.5 साल का उनको टारगेट दिया गया है कि 1.5 साल तक वो खामोश रहें ताकि मुल्क की मईशत को किसी तरह पहुंचाया जा सके। तो अली अमीन भी और वो भी 1.5 साल तक खामोश रहेंगे, लेकिन बानी पीटीआई कैसे रिएक्ट करेंगे, ये भी अगले दिनों में पता चलेगा, क्योंकि आज से उनकी मुलाकातों पर पाबंदी खत्म हुई है। मंडे से शायद उनकी मुलाकातें शुरू होंगी, तो उसके बाद समझ में आएगा, क्योंकि उनको एक तो बैरून मुल्क ग्रुप है ना, लेकिन यहाँ अंदरून मुल्क भी उनको सलमान अकरम राजा वगैरह ने घेर रखा है। सलमान अकरम राजा बहुत ही सख्त मौकफ के जो सेक्रेटरी जनरल हैं और वो पार्टी को किसी और सिम्त ले जाना चाहते हैं। बैरिस्टर गौहर किसी और सिम्त ले जाना चाहते हैं। तो ये भी देखना पड़ेगा कि पीटीआई की है, वो क्या रुख इख्तियार करती है, उसी से इल्म होगा। जनरल फैज हमीद के केस के बारे में पूछा कि उसकी भी कोई नवीद है या वो भी रिकंसिलिएशन पैकेज में दब गया? जी नहीं, वो रिकन्सिलिएशन पैकेज में नहीं दबेगा, क्योंकि वो उन्होंने आर्मी एक्ट की खिलाफ वर्जी की है और फौज कम से कम एक मरतबा ये चाहती है कि किसी को एक दफा मिसाल बना दे ताकि मुस्तकबिल में इस किस्म के वाकयात को दोहराया न जा सके। उनका कोर्ट मार्शल होकर रहेगा और बियॉन्ड जो लिखा था ना उसमें कि बियॉन्ड जो है वो आर्मी एक्ट उन्होंने किया है बात चीजें, तो वो भी जो है ना उनको कहीं ना कहीं भुगतना पड़ेंगी। सांगी साहब, तव्हां कीअं था ॾिसो? आउं सम्झां थो त जेकॾहिं जनरल फैज़ हमीद या ॿिया जेके बि आर्मी में ऑफिसर्स हुया, उन्हनि ते जेकॾहिं एक्ट को एक्शन खॼे थो, का शइ थिए थी, वधीक कार्रवाई थिए थी, त पोइ इन्हनि खे सिविलियन साइड ते बि का न का शइ करणी पवंदी, रुॻो उते कोन थींदी। हिकिड़ी ॻाल्हि। ॿी ॻाल्हि आहे त इन सॼे मामले में जेको मौलाना फज़ल रहमान साहब जो अॼु बयानु हुयो, जंहिंमें हू चए पियो त हिन असेंबली जे बारे में हुन कुझु फरमायो आहे त भई इहे जेके आहिनि से जंहिंखे चइबो आहे त जेन्युइन न आहिनि ऐं इहो त नयूं चूंडूं, त मौलाना साहब इलाही अरसे खां पोइ नयुनि चूंडुनि जो उहो जेको ज़िक्र कयो आहे, त उन जो मतिलबु इहो थियो त हाणे सिचुएशन कुझु ॿिए तरफ़ खिसके पई, थोरो रिड़े पई ॿिए कंहिं पासे। तंहिंजे करे मौलाना साहब इहा पंहिंजी जेका आहे सा पोज़ीशन तब्दील कई आहे ऐं इहा जेकॾहिं पोज़ीशन तब्दील कई आहे, त पोइ मुंहिंजे ख़्याल में अगेन हिकिड़ो वॾो क्वेश्चन थींदो त अचकज़ई जेको आहे, इन सॼे महमूद ख़ान अचकज़ई साहिबु, उहो कहिड़े पासे खां शयूं वठे थो, छो त इहो जेको सॼी पॉलिटिक्स उते बीहे पई, उहो सॼो इन पख्तून एरिया, केपीके, इन सॼे उन कॉन्टेस्ट में थिए पई, त उते ॾिसजे कहिड़ियूं शयूं थियूं थियनि, उहो इम्पोर्टेंट आहे। पाण गुज़िरियल भेरे बि इहो सुवालु रखियो हुयोसीं ऐं अॼु मां चाहियां थो त जेका जंहिं पहिरां हिते पाण गुफ़्तगू खणी आया आहियूं, उते इहो सुवालु वरी रिलेवेंट थो थी वञे, त असां इन ॻाल्हि जो जाइज़ो वठूं त पंजाब जेको आहे, उहो हिन सॼे माहौल जे अंदरि उनजो को प्रो एक्टिव रोल न आहे। हुकूमत जेके जे तरफ़ां बि शहबाज शरीफ़ साहब, नवाज़ शरीफ़ साहब या जेको आहे पंहिंजो मरियम नवाज़ साहिबा, इन सॼे जेको आइनी तरमीम खां वठी इन सॼे मामले में उहे पोईं बेंच ते रहिया। फ्रंट जेका आहे, लीड आहे, उहा बिलावल भुट्टो ज़रदारी साहब ऐं आसिफ अली ज़रदारी साहब वटि रही। मौलाना फज़ल रहमान महवर रहियो ऐं उन खां अलावा जीअं तव्हां हाणे ॻाल्हि कयो था त जेको ॿियो कुझु थींदो, हुन में महमूद ख़ान अचकज़ई जो तव्हां ज़िक्र कयो, पर ख़ुदि जॾहिं पीटीआई जे अंदरि जेके उन्हनि मुज़ाहिरा पिया कया, जेके वठ पकड़ पिया कई, उनमें बि पंजाब पीटीआई लाहौर जो को वॾो काफ़िलो असांखे वेंदे नज़र अचे, को ॿियनि इलाइक़नि मां, को मुल्तान मां शाह महमूद कुरैशी जे इलाइक़े मां को वॾो काफ़िलो ईंदो नज़र अचे। काफ़िलो उहो अली अमीन गंडापुर जो ईंदो हुयो, जेको अची भरींदो हुयो उन सॼे उनखे। त पंजाब छो एक्टिव न आहे हिन वक़्तु? न हुकूमती सतह खां पारां को एक्टिव आहे, न को पीटीआई जे पॉइंट ऑफ व्यू खां एक्टिव आहे। पंजाब ॼण चओ त सफ़ा बैक बेंच ते हलियो वियो आहे। आउं सम्झां थो, हाणे एजाज़ साहिबु हिन ते कुझु वधीक ॿुधाईंदो, पर हिकिड़ो पाण खे ॾाढो इम्पोर्टेंट ऐं तजुर्बो रहियो, जेको एमआरडी वारी तहरीक में जेको पाण वटि हुयो, उन में बि मतिलबु त सिंध मेनली पंहिंजो रोल प्ले कयो ऐं उन खां पोइ पंजाब में जेके पोइ जेके ख़बरूं आयूं, ओॾी महिल बि आयूं पई, पोइ जेके तजिया आया। ڪجهه رپورٽس آيون ۽ ايون ان ۾ جيڪو آمريڪن ان جيڪو هتي پاڻ وٽ آهي ايمبيسي آهي انهي جون ۽ سي آء اي جون رپورٽس انهي ۾ به اهو هيو ته ڀئي پنجاب ۾ انهن سڀني کي اهو رکيو ته نه بس توهان ڪجهه ڏينهن تائين ترسو ۽ پوء شيون جيڪي آهن سي ائين تبديل ٿينديون توهان ٻاهر نه نڪرو ته پوري پنجاب کي انهن جيڪو آهي سو انهي اهڙي طريقي سان آسري ۾ رکيو ته شيون ته بدلجي وينديون ۽ ضياء الحق جيڪو آهي سو ائين نه ئي ٿي ويندو توهان کي هروڀرو تڪڙ ڪونهي ايڏو نه هنن کي اهو الڳ ڪرڻ ڏيو. نتيجي ۾ اها تحريڪ جيڪا آهي سا صفا آئسوليٽيڊ رهي پاڻ وٽ انهي کي سنڌ بيسڊ ئي انهي بڻايو ويو اهو سڄو توهان سڀني کي انهي جي خبر آهي اندازو آهي ته هاڻي به مطلب پنجاب پنهنجو جيڪو پاسو آهي اهو ائين ٿو رکي پنجاب پوليٽيڪلي ڪڏهن به جيڪو آهي سو اهو جيڪو به وڏي ڪا تبديلي آهي انهي جي لاء اسٽريٽ پاور جي طور تي پنهنجي پاڻ کي ان اهو نه ڪيو آهي سنڌ ان ۾. پر سائين سانگي صاحب سانگي صاحب جيڪو پرويز مشرف جي ڏينهن ۾ جيڪا جوڊيشل موومينٽ هلي اها سڄي جي ٽي روڊ تي هلي يا جيڪو آهي جڏهن نواز شريف کي ڪڍيو ويو ته انهي جو جيڪو ٽريڪ جيڪو هن ورتو اهو جي ٽي روڊ ورتو گجرانوالا جي ۽ پنهنجو هن جي تقرير جنهن ۾ هن نالا کنيا ۽ جنهن تي انهن اسان جي پيپلز پارٽي ۽ ٻين وارن چيو ته ڀئي نالا نه کڻڻ گهرجن وري توهان ڏٺو ته خود بانيء پي ٽي آء جي جيڪا سڄي تحريڪ هئي يا جيڪا اهو سڄو جيڪو وٺ پڪڙ هئي، زمان پارڪ محور ۽ مرڪز بڻيل هو جتي اچي هن ڪيو ته پنجاب جو رول اسان کي ڪافي ڪافي رهيو آ ويجهي ماضي ۾. نه اهو توهان صحيح ٿا چئو انهي ۾ جيڪا ڳالهه آهي اها آهي ته اهو جيڪو چئبو نه ڀئي هڪڙي ڌڪ ۾ ڪجي هڪڙو واقعو آ انهي طور تي ڪجي ڪنهن هڪڙي هنڌ تي ڪجي جيڪا باقاعده موبلائيزيشن ٿيندي آ ماڻهن جي موبلائيزيشن شهر شهر ۾ جيئن ٿيندي آ اهڙي قسم جي آئون ڳالهه پيو ڪيان. هاڻي مثال جي طور تي جيڪو هنن جو اهو نئين مئي وارو هو، اهو ته هڪڙو اهڙي قسم جي هڪڙي شيء مطلب انهي ۾ ته اها لڳي ٿي. باقي جيڪڏهن پوليٽيڪلي اسپيڪنگ اهو جيڪو آهي سو پنجاب جو آل ٽوگيدر شين کي چينج ڪرڻ جو هڪڙو. تڏهن انهي معاملي تي اعجاز احمد صاحب جو ويو پوائنٽ شامل ڪيو. اعجاز احمد صاحب آپ کو ڪيا لگتا هي ڪي پنجاب ڪيون بيڪ بينچ پي چلا گيا هي؟ سانگي صاحب ڪهتي هين ڪي وو روايتي طور پي اسي طرح پنجاب کا رويا هوتا هي. जी इसमें एक खबर तो आप एक नई सुन लीजिए, वो ये है कि परवेज इलाही साहब जो अब तक बहुत चैंपियन बने हुए थे इमरान खान की आज़ादी के लिए और इमरान खान की हुकूमत वापस लाने के लिए, वो अगले चंद रोज में बैरून मुल्क जा रहे हैं। एक तो ये खबर सुन लीजिए, उसी से आपको अंदाजा हो जाएगा। दूसरा, मैं सुहेल साहब की बात से एग्री करता हूँ, पंजाब का अगर आप हिस्टोरिकली रोल देख लीजिए ना, तहरीक पाकिस्तान भी हो या उसके बाद MRD की तहरीक हो, पंजाब ने इंडिविजुअली तो लोगों ने बड़ी कुर्बानियां दी, खुदसोजियां भी करनी, कोड़े खाए, किला लाहौर भुगत लिया, सब कुछ किया, लेकिन वो जो कलेक्टिव एफर्ट होती है जमहूरियत की बहाली की या किसी हुकूमत के खात्मे की, उसमें पंजाब ने कभी उस तरह का रोल प्ले नहीं किया जिस तरह का सूबा सरहद या उस जमाने का सूबा सरहद बलूचिस्तान या सिंध करते रहे हैं। तो पंजाब से ये तवक्को अबस है। दूसरी बात यह है कि इस वक्त भी जो PTI है उसके अंदर भी तो एक ये लड़ाई है ना, PTI पर इस वक्त इमरान खान का अपना माइंडसेट जो है वो यही है कि वो उन्होंने पूरा का पूरा वो अपने आप को डिपेंडेंट कर लिया है खैबर पख्तूनख्वा के लोगों पर, और पंजाब के लोगों को उन्होंने बैक बेंचेस पर फेंक दिया। शाह महमूद कुरैशी उनके लिए जेल में हैं, हमाद अजहर उनकी वजह से गायब हुए थे, मियां असलम इकबाल ने उनकी वजह से तकलीफ उठाई, लेकिन उन पर उन्होंने बिल्कुल ट्रस्ट नहीं किया। तो इस वजह से अब वो लोग इनके साथ तो खड़े हैं, वो कहीं और जा नहीं सकते क्योंकि उन्होंने अपना सारा पॉस्चर खराब कर लिया है। लेकिन वो अब उस तरह से, अच्छा वो पंजाब की जो अपनी कैफियत है सियासी, उसकी वजह से भी और फिर अपनी जाती शिकायत की वजह से वो जो लोगों को निकाल कर लाना होता है वो उस पोजीशन में भी नहीं है और वो लाना भी नहीं चाहते, क्योंकि उनको ये पता है कि ये पंजाब वाले जो हैं ये चूरी खाने वाले मिट्ठू हैं, कुर्बानियां देने वाले नहीं हैं। चलें।